इंस्पेक्टर साहब, मोर बछरू 2 दिन से लापता हे, कुछु बता के नी गे हे। ओकर मोबाइलो ह बंद बतात हे। बछरू के मोबाइल नंबर लिखवा दे रही, कुछ पता चलही त बता। हाँ, जल्दी देखे रहिबे साहब, ओकर बिन हमर कौरा नी लिलाय। तोर बछरू कोकरो खेत खार म थोड़े पेले रहिसे। ओह काबर कोकरो खेत खार म पेलही गा? रोज एक से सेक खवात पियात हन ओला। परा दिन ओकर पसंद के मिर्ची भजिया बनवाए रहें, उइला खाए हे, तेकर बाद से लापता हे। मैं नी खोज सकंव तोर बछरू ला, इसना बेवफा बछरू ल काय खोजबे? अइसना झन कहि साहब, ओ हमर घर के सदस्य के तरह हे। बछरू गोबर होही त दू दाना सैंपल लेके आबे, डीएनए टेस्ट बर भेजे ल लागही। गोबर तो मिल जही, फेर 3-4 दिन पहिली के सुखड़ी वाला हवे। अरे सुक्खा कच्चा सब चल जही, पन्नी म गुरमेट के ले आबे कल। साहब, ये दे टूरा ह तुंहर खेत के मेड़ ल खन खन के आधा कर दे हे। साला चोर, बुद्धिनासी आदमी, मेड़ ल खन देबे त रेंगबे कामा बे? कतेक अकतिहा धान पा जबे साला, दितकी बर जगह म हे, कतेक अकतिहा धान पा जबे? मेड़ ल खने आए हे। जतका मेड़ ल खने हे ना, ततके कन यहू ल खन देबे रे। मुकेश खन्ना, अबे शक्तिमान, कहाँ हस रे? का होगे बे? तुंहर खेत बोआ गे? अभी कहाँ भाई रे, बिजहा पाएच नी हे। बिजहा के टेंशन झन ले, मैं दे दहां। फेर मोर करा तो यूरिया नी हे बे। यूरिया बांटत रहिस सरकार ह, त कहाँ गे रहे? उही घरी तो नांगर खोजे गे रहे। हत रे साला जोजवा, ट्रैक्टर म नी जोतवा लेते। ते ह यूरिया पा गे हस का? हाँ, मैं तो बनेच अकन यूरिया पा गे हंव, लगभग 10 एकड़ के पुरता। लेकिन तोर खेत तो 5 एकड़ हे बे। त का होगे? बांचही ततका ल ब्लैक म बेच दहां। हमन साला यूरिया बेती रोज घूमत हन, अउ एती तुमन अकतिहा अकतिहा धरे ह। साला तुंहरे मन कस बेईमान आदमी के मारे सरकारी यूरिया ह जल्दी खतम हो जथे। त तेह मोला काबर खिसियात हस बे? जेह दिसे तेला कही, हमन पइसा दे हन त पाए हन। त हमन कइसे बमरी के बीजा के बदला म लेतेन का बे? हमूच मन तो पइसा दे के खरीदतेन। ले बे डढियारा, जादा खखवा झन, मोरे यूरिया ले लेबे, ठीक? जात हंव मैं आजेच खेत ला जोतवाहां देखबे। खेत ला नी जोतवाए सकस, तोर खेत के अगल बगल चारों मुका तार घेरा गे हे। तभोच ले जोतवाहां देखबे। साला त ट्रैक्टर ला का हेलीकॉप्टर म उतरवाबे? जरूरत पड़ही त हेलीकॉप्टर का रेलगाड़ी ल तको पेलवा दहां। ए धर्मन के बेटा। का होगे? चल सूजी लगवा ले। का के हरे? अबे लगवा तो पहिली, तेकर ले बतात हंव। काय के हरे बे? ए सूजी लगाए हंव तेमा तोर बाहिर बंद हो जही बे। देख तो बाहिर जा जाके कसना अल्लरहा हो गे हस। एती देख मोर कोइत ला। चल देखा तोर हाथ ला, पंजा लड़ाबो। नइ सकस बेटा मोला। ए तोर हाथ ह तो डोलत हे सोझे पोलोल पोलोल, ए दे। तोला सोझे हरवा दहां बे धर्मन के बेटा। पंजा लड़ाए म आज तक मोला कोई नी सके हे। बेटा मोर नाम जैकी सराफ हे, तोला डेढ़ी हाथ म हरवा दहां। तोर नाम के जैकी भर बांचही, सराफ फेंका जही। ई पोल पोलवा हाथ ले मोला हरवा सकबे बे? लेड़ेक बेड़ेक होत हे तेमा। ए देख बेटा, कइसे हरवाएंव तेला। अउ लगा सूजी एला रे। ए, भगा साला हो, दिन भर सूजी ल हुरसत हा, इहां कसना पीरा होवत हे।